जी सटक ली। गोली मारे जैसे स्नाइपर। मेरा बलमा है टाइगर। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती। गरीब घर के बेटा हरन त का होगे? बड़े घर के दमाद बनबो साले ला। मैं घमंड नहीं करंव अपन खूबसूरती म, लेकिन कलुआ कलुआ टूरा मन के सेटिंग देख मोर करेजा जलथे यार। कइसे करथस रे? यहाँ दे। समझे वो फोकट नदान तोला। अच्छा है। छोटे, बहुत होगे गरीब के जिंदगी। चल अब कुछ काम करथन। काम बूता करबो त होबो खराब, टूरी पटाबो त बनबो नवाब। ए टूरी मन के आदत ल देख के पटाय के मन नइ करे। वो कइसे यार? कई झन टूरी मन ह जूठा पानी ल घलो नइ पियय, काबर जूठा हे कहिके। अउ जब किस करे के पारी आथे ना, त अइसे किस करथे, जेन अपना आमा कोई किस करथे। ओ कथों गए मैं तो। बड़ा हरामी हो बेटा। भाई, सिंगल लाइफ बहुत मस्त हे, दिल कभू नइ पिराय। तनपुर हाथ हाथ पिराथे। चल बे, तो सोच। गोली मारे जैसे स्नाइपर। हाँ, आ डियर। हाँ, बता। ये ले ले। Don't angry me. ये का मोला भिखारी समझत हे? हाँ, त सही समझत हे। जात रे छोटू, ओखर लेके आ। काला भाई? नंबर ला। तब तक मैं अपन धंधा ल बरकरार रखत हूँ। अच्छा। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। डौकी के नाम म कोनो दे दा भाई। डौकी के नाम म कोई गरीब ला दे दा भाई। भोला बिगड़ गे तोर फैशन मा। अब वो सुन तो। फंस गे। अरे देख तो, कोन हाँक पारत हे? काय रे? अरे पगली, मैं तोला अपन आँखी में बसा के रखूं। तोर नानबुटी आँखी में सटक जहूं त? दूध के चाय गरम रोटी म मिठाथे, मिर्चा असन टूरा मोला प्रपोज मारत हे। रोज गरम चाय तोर हाथ के रोटी खाना चाहत हंव। ते समझ न वो टूरी, तुही ल अपन बाई बनाना चाहत। साले चिरपोटी, तोर मेर तो मुँहे लगना ही बेकार हे। आना वो, गला लग जा। भाग रे कुकुर। इतने तेजस्वी लोग हैं हमारे। अउ बड़े धंधा पानी चलत हे? हव, पूरा 1.5 रुपया कमाए हन। टूरी मन ला दुरिहा ले देखबे त बवाल हे, अउ तीर म जाबे त पता चलथे पाउडर के कमाल। चलत हे गरीबी त खवाबो काला, चलत हे गरीबी त खवाबो काला, अउ अइसने अइसने टूरी मन ह भाव खाही त पटाबो काला। ओ बड़े टूरी मोर रिजेक्ट कर दिस। ओला पता नहीं है मैं छोटे हंव, मोर पास भी बहुत बड़े हे। कहाँ रे? दिल है। रुक रे, अभी लाइन म लात हंव टूरी ला। अरे जावत हस हाली हाली करके। ये ओ दीवानी तोर भरे जवानी मोर दिल मा समाये वो। तेरा आँख नहीं दिखता क्या? अरे दादा, मोला कार खींचथस वो। कइसे करत रहे, गिर गे? बस मैडम जी, तोर जइसे माल मन उठाथे, त बार-बार गिरे ल पड़ जाथे। का बोले? कुछु नहीं मैडम जी, अंधरा हंव त गिर गेंव। अच्छा, ते अंधरा कइसे हो गेस? जब मैं पैदा होएंव, त मोला पता नइ रिहिस कि मैं अंधरा रहेंव, लेकिन जब मैं 5 साल के होएंव, त मैं अपन आप ला देखेंव, त मोला पता चलिस कि मैं अंधरा हंव। तोर कोई सपना हे का? हव, हवय ना। एक छोटे से परिवार, ओमा छह-सात झन लइका, अउ ओ लइका के महतारी अलग-अलग। का का कर लेथस तैं रे? मोला ना गोबर कचरा, बर्तन धोए ला अउ भात साग बनाए आ जथे। अरे, ये सब ला छोड़, ओ करे ला आथे कि नहीं? ओ मतलब? अरे, मोर मतलब दई ददा के इज्जत। हम तो सबके इज्जत करथन, लेकिन हम अंधरा के कोई इज्जत नहीं करे। अगर तैं मोर गर्लफ्रेंड बन जबे, त का कहिबे मोला? भाग रे कुकुर, शरम नहीं लागे तोला? मैं तोर गर्लफ्रेंड तो नहीं बन सकंव, हाँ, फेर दोस्त जरूर बन सकत हंव। ए ले कुछ पैसा, अपन बर कुछ ले लेबे। धन्यवाद मैडम जी। अउ मोर एक ठन वीआईपी काम हे, तेला करके आत हंव। अच्छा, वो वीआईपी काम का हरे? वो थोड़ा मुतना रहिस हे। यहाँ मुतना मना हे। काम बुता करबे त मिलथे वेतन, अउ जेन में लिखाय रहिथे मुतना मना हे, ओही में मूत देथन। अरे तू जा रे। चल ठीक हे, मैं जात हंव। त करबे का जाके? मोर घर के छेरिया ला नांगर म लेगहूं। बड़ा हरामी हो बेटा। बड़े, एक बहुत बड़े घटना हो गे। अरे ददा, का हो गे रे? छेरिया के मुते एक धार म चार पांच झन बोहा के मर गे। रुक, मैं आत हंव। कहाँ बड़े? ओही छेरिया के मुते के धार म मछरी पकड़हूं। छोटे, बहुत दिन हो गे मारे नहीं हन, मार तो रे। अबे, ये का करत हस? तहीं त बोलेस बड़े, मार कहिके। अबे, मैं पाकिट मारे ल कहे हंव। चल जाबे जल्दी। ए, ए काम म मोर मन नहीं लगत, अब पढ़ाई करे के मन लगत। चल बे। वो दे जा, एक झन मुर्गा आ गे। अच्छा बेटा। कइसे रे सारे, नानबुटी नइ अस अउ चोरी करत हस? माफ कर दे भैया, प्लीज भैया। कोन तोला ये सब काम कराथे? ओ मोर बड़े। अरे छोटू, एती आ। त तैं एखर में चोरी करत हस? तोला तोर पर्स मिल गे ना, चल निकल। अपन मुंह ला मत छुपा, तोला शरम नइ आय का? चोरी करत हस त। पाप करथे तेनो रोथे, पुण्य करथे तेनो रोथे। चोरी करना ककरो शौक नो हे मैडम जी, वो तो मजबूरी होथे। चोरहा मन करथे चोरी, दरुहा मन पीथे शराब। अपन तो अपन, ए लइका के करत हस भविष्य खराब। मैडम जी, एकर दाई ददा खेती किसानी करथे, त ए पढ़ लिख के का करही? आखिर खेती किसानी ही तो करना हे। जरूरी नहीं हे पढ़ लिख के कुछ नौकरी ही करय, कुछ अच्छा धंधा भी कर सकत हे। अरे अपन आप ला ऐसे मत बना कि तोर माँ बाप मन तोला जन्म दे के पछताए। चल भाई। चल रे छोटू, फालतू बात म ध्यान मत दे। नहीं बड़े, महू कुछ भी बनाना हे। दाई ददा के नाम रोशन करके दिखाना हे। गोली मारे जैसे स्नाइपर। मेरा बलमा है टाइगर। तू करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में, खड़ी है बिहाइंड तो फिर आग लगी बस्ती में, बेबी आयु।